आदाब से MCN उर्दू न्यूज़ में आपका खैर मकदम। नाजरीन, मैं हूँ काजी मुहियुद्दीन। खबरों के सिलसिले को आगे बढ़ाने से पहले आइए एक नज़र डालते हैं आज की खास खबरों पर। औरंगाबाद पार्लिमानी हल्के में 13 मई को होगी पोलिंग। 18 से 25 अप्रैल के दरमियान दाखिल किए जा सकेंगे नॉमिनेशन फॉर्म्स। 4 जून को काउंटिंग के बाद जाहिर किया जाएगा नतीजा। जिला कलेक्टर दिलीप स्वामी ने दी इत्तला। ज़ाब्ते अखलाक नाफिज होते ही शहरी हुदूद में लगाए गए बैनर्स और होर्डिंग्स के खिलाफ म्युनिसिपल मुलाजमीन ने शुरू कर दी कार्रवाई। शहरियान से भी ताउन की अपील। मरकजी हुकूमत के शोबे तालीमात का एक वफ्द शहर में था मौजूद। जिला परिषद और म्युनिसिपल स्कूलों का लिया जायजा और प्रियदर्शनी स्कूल में चला को किया पसंद। और हफ्तेवारी पीर बाजार को बंद करवा कर म्युनिसिपल इंतजामिया ने रकम की नई तारीख। इतवार के दिन शहर में भरने लगे दो हफ्तेवारी बाजार। ग्राहक और ताजिर कंफ्यूज, बाजारों में सन्नाटा। खबरें तफसील से। औरंगाबाद पार्लिमानी हल्के के लिए रायदही का अमल 13 मई को मुकम्मल किया जाएगा, जिसके लिए नॉमिनेशन फॉर्म दाखिल करने का अमल 18 अप्रैल से शुरू होगा। ये इत्तला जिला कलेक्टर दिलीप स्वामी ने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस में दी। उन्होंने सहाफ़ियों को बताया कि ज़िला इंतज़ामिया औरंगाबाद पार्लिमानी हल्के से रुकन पार्लियामेंट के इंतखाब के लिए मुनाकिदा इलेक्शन की तैयारियां मुकम्मल कर चुका है। चीफ इलेक्शन कमिश्नर ने जो प्रोग्राम मुरतब किया है उसके तहत यहां लोकसभा के लिए आइंदा 13 मई को पोलिंग होगी। 18 अप्रैल से उम्मीदवारी फॉर्म दाखिल करने का अमल शुरू किया जाएगा, जो 25 अप्रैल तक दाखिल किए जा सकेंगे। 29 अप्रैल तक उम्मीदवारी फॉर्म वापस लिए जा सकते हैं। 13 मई को रायदही की जाएगी और 4 जून को वोटिंग की गिनती होगी। इस इलेक्शन के लिए 20,000 से ज़्यादा मुलाजमीन तैनात किए जा रहे हैं, जो इलेक्शन कार्रवाई के लिए पूरी तरह से तैयार हैं। ये इत्तला जिला कलेक्टर दिलीप स्वामी ने दी है। उन्होंने वोटर्स से अपील की कि दस्तूर हिंद ने हर शहरी को अपनी पसंद का उम्मीदवार चुनने के लिए रायदही का हक बहाल किया है, लिहाजा वोटर्स बेखौफ व खतर होकर अपने इस हक का इस्तेमाल करें। पोलिंग के दिन कहीं घूमने या पिकनिक मनाने न जाएं, बल्कि इस कौमी त्यौहार में शामिल होकर मुल्क के लिए एक मुस्तहकम हुकूमत बनाने में ताउन करें। माननीय भारत निवडणूक आयोगाने काल सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या घोषणा केलेल्या आहेत। त्या अनुषंगानं औरंगाबाद जिल्हाभरामध्ये आचारसंहितेचं कोड ऑफ कंडक्ट लागू झालेलं आहे। त्याची स्ट्रिक्ट अंमलबजावणी आम्ही कालपासूनच सुरू केलेली आहे। औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत। एक जालना, त्याच्यामध्ये 3 असेंब्ली सेगमेंट आहेत आणि औरंगाबादमध्ये 6 असेंब्ली सेगमेंट आहेत। यामध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये जवळजवळ 3085 मतदान केंद्र असणार आहेत। 30 लाखापेक्षा जास्त मतदार या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करणार आहेत। यासाठी जवळजवळ 20,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही ऑलरेडी केलेली आहे। त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे। लागणारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपल्याकडे पुरेशा उपलब्ध आहेत। कर्मचाऱ्यांचं संख्याबळ पुरेसं उपलब्ध आहे। आदर्श आचारसंहिता पालन करण्यासाठी ज्या टीम गठीत करायला पाहिजे होत्या त्या सर्व टीम गठीत झालेल्या आहेत। त्यांचं 2 वेळेस प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे। भारत निवडणूक आयोगाने जे IT म्हणजे संगणकीय प्रणाली ज्या काही तयार केलेल्या आहेत त्या जवळजवळ 15 ॲप पोर्टल्स ह्या सर्वांचं प्रशिक्षण नागरिकांना, मतदारांना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे। प्रत्येक ERO पातळीवर असेंब्ली सेगमेंट विधानसभा मतदारसंघाच्या पातळीवर जे ERO आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा संपूर्ण यंत्रणा आम्ही सज्ज केलेली आहे। नांदेड़ पार्लिमानी हल्के के लिए 26 अप्रैल को पोलिंग होगी, लिहाजा सभी सियासी जमातों के कायदीन, वर्कर्स, शहरियान और दीगर अफराद ज़ाब्ते अखलाक पर सख्ती से अमल करें। ये अपील असिस्टेंट रिटर्निंग ऑफिसर स्वाति दाभाड़े ने की है। इस ज़िमन में उन्होंने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस बुलाई थी, जिसमें उन्होंने बतलाया कि नांदेड़ पार्लिमानी हल्के की हुदूद मौजूद सभी ताल्लुकात पर सरकारी मशीनरी ने इलेक्शन की तैयारियां मुकम्मल कर ली हैं। उन्होंने बतलाया कि 85 साल
سے زائد عمر والے ووٹرز اگر جسمانی طور پر کمزور اور لاغر ہو گئے ہوں اور وہ بوتھ تک آنے سے قاصر ہوں تو سرکاری افسران ان کے گھر پر پہنچ کر رائے دہی کی کارروائی پوری کریں گے۔ سواتی دابھاڑے نے کہا کہ چیف الیکشن کمشنر کے اعلان کے ساتھ ہی پورے ملک میں ضابطۂ اخلاق نافذ ہو چکا ہے، اس لیے سیاسی قائدین اور دیگر افراد راستوں پر لگائے گئے بینر بورڈ 72 گھنٹوں کے درمیان از خود ہٹوا لیں، بصورت دیگر ان کے خلاف ضابطۂ اخلاق کی خلاف ورزی کا معاملہ درج کیا جا سکتا ہے۔ لوک سبھا الیکشن ڈکلیئر ہونے اور مثالی ضابطۂ اخلاق نافذ ہونے کے ساتھ ہی میونسپل کارپوریشن میں ناموں کے بورڈ ڈھانپنے کی کارروائی شروع کر دی گئی ہے۔ گزشتہ کل بروز سنیچر بھارت کے چناؤ کمیشن نے پورے ملک میں لوک سبھا کے انتخابات کی تواریخ و مرحلوں کا اعلان کرنے کے ساتھ ہی فوری طور پر ملک بھر مثالی ضابطۂ اخلاق کے نفاذ کا بھی اعلان کر دیا گیا، جس کے فوری بعد میونسپل کارپوریشن کے دفتر میں مختلف افتتاح کے موقع پر لگوائے گئے ناموں کے بورڈ، کندہ کیے ہوئے پتھر جو مختلف بھومی پوجن و افتتاح اور دیگر مواقع پر لگا دیے جاتے ہیں، آچار سنہتا کے دوران ان کا کھلا رکھنا ممنوع ہے، اس لیے ان پتھروں، بورڈوں اور تختیوں کو فوری ڈھانپ دینے کی کارروائی زون نمبر 1 سے شروع کر دی گئی۔ کچھ اسی طرح شہر بھر بھی تمام سرکاری اداروں و سرکاری عمارات اور علاقوں میں لگے ناموں کے پردے، بورڈ وغیرہ جن پر عوامی نمائندوں کے نام لکھے ہوتے ہیں، ان تمام کو ڈھانپ دینے کی کارروائی شروع کر دی گئی ہے، اور دیگر بورڈ و ہورڈنگز جو کسی سیاسی اشتہار بازی کا سبب بن سکتے ہیں، شہر سے ایسے تمام بورڈ ہٹا دیے جائیں گے یا ڈھانپ دیے جائیں گے۔ اس طرح کی معلومات زون 1 کے ڈپٹی کمشنر سنجے سرڑکر نے دی ہے۔ مرکزی وزارت تعلیم کے ایک نمائندہ وفد نے گزشتہ دنوں میونسپل کارپوریشن کے پریدرشنی اسکول کو وزٹ دی اور یہاں کے کام کاج کا جائزہ لینے کے بعد اپنے اطمینان کا اظہار کیا۔ حاضر ہے کہ ملک بھر میں شعبہ تعلیم کو مستحکم بنانے اور طلباء و اداروں کا معیار تعلیم بلند کرنے کی غرض سے مرکزی حکومت کا شعبہ تعلیم مختلف سرگرمیاں چلا رہا ہے، جس کے تحت متعلقہ محکمے کا ایک نمائندہ وفد گزشتہ دنوں شہر آیا ہوا تھا۔ اس موقع پر وفد، جس میں اکشے نند کمار ورما، سوربھ ہیمنت، ڈی آر روڈگے شامل ہیں، ان لوگوں نے ضلع پریشد، سینٹرل اسکول ساتارا اور میونسپل کارپوریشن کے پریدرشنی اسکولز کو وزٹ دی، یہاں کے بنیادی ڈھانچے کا جائزہ لیا اور پریدرشنی اسکول کی کارکردگی پر اطمینان کا اظہار کرتے ہوئے یہاں کے اساتذہ کی کھل کر تعریف کی اور بتایا کہ اس اسکول کی کچھ تصاویر ملکی سطح پر ویب سائٹ پر لوڈ کرنے کے لائق ہیں۔ اسی طرح انہوں نے ٹیکنیکل لیبارٹریز کے کام احتیاط سے ہینڈل کرنے کا متعلقین کو مشورہ دیا۔ مرکزی نمائندہ وفد نے اسکول میں چلائے جانے والے ڈی مارٹ کمپیوٹر لیب، لائبریری، آئی سی ٹی لیب، لینگویج لیب، ڈاکٹر اے پی جے عبدالکلام سائنس لیب، لائنس ٹائسن کی جانب سے فراہم کردہ ٹائی بینک اور اسکول کے بچت بینک، ڈینس فارسٹ، ان تمام منصوبوں کا جائزہ لیا اور اسٹاف کی تعریف کی۔ اس موقع پر اسکول کے کارگزار صدر مدرس بی آر راٹھوڑ، تیجسوینی دیسلے، رشمی ہنموٹے، ششی کانت اوہاڑے اور دیگر موجود تھے۔ پیٹھن میں ناٹیہ گرہ و بیپاری کمپلیکس سمیت دیگر ترقیاتی کاموں کا افتتاح بازار کمیٹی کے چیئرمین راجو بھومرے کے ہاتھوں کیا گیا۔ شہر پیٹھن کے ناتھ سمادھی مندر یاترا میدان کے علاقے میں بلدیہ پیٹھن کی جانب سے تعمیر کیے جا رہے سندیپان بھومرے پاٹل تجارتی کمپلیکس کا افتتاح بازار سمیتی کے سبھاپتی راجو پاٹل بھومرے کے ہاتھوں اور اسی طرح پولیس تھانہ کے سامنے مجوزہ سابق صدر بلدیہ سومناتھ پردیشی اور سابق رکن بلدیہ بھوشن کاوسانکر کے ہاتھوں کیا گیا۔ عیار ہے کہ شہر میں کیے جانے والے کئی ترقیاتی کاموں کے لیے رابطہ وزیر سندیپان بھومرے پاٹل نے بھرپور فنڈ فراہم کیا ہے۔ 30 سے 50 کروڑ تک کے فنڈ سے یہ کام کروائے جا رہے ہیں۔ یہاں چھترپتی شیواجی مہاراج بال ادیان میں ہونے والے کاموں کے افتتاح سبھاپتی راجو بھومرے، سابق صدر بلدیہ سومناتھ پردیشی اور بھوشن کاوسنکر کے ہاتھوں کیے گئے۔ اس موقع پر ناتھ سنستھان کے ٹرسٹی دادا بارے، نامدیو کھراد، یوگیش بوا پالکھی والے، اجے پاپڑی والے، اجیت پگارے، بیوپاری مہاسنگھ کے صدر پون لوہیا، بلرام لولگے اور دیگر کثیر تعداد اہم و نامور افراد موجود تھے۔ یہ پروگرام بیوپاری بالا صاحب پٹھارے نے منعقد کروایا۔ ناظرین، آپ جو تصاویر دیکھ رہے ہیں وہ مونڈھا میں موجود ہفتے واری اتوار بازار کی ہیں۔
जहां आज सन्नाटा छाया हुआ है और कारोबार न होने के सबब ताजिरों के चेहरे मुरझाने लगे हैं। नाजरीन, गुज़िश्ता कई दहाइयों से शहर में 4 हफ्तावारी बाजार अलग अलग दिन लगाए जाते रहे हैं, जिसमें सबसे कदीम बाजार मोंढा का इतवार बाजार, छावनी का जुमरात बाजार और उस्मानपुरा का पीर बाजार है। मगर जैसे जैसे शहर की आबादी में इजाफा होता गया और हमारा शहर म्यूनसिपल काउंसिल से म्यूनसिपल कारपोरेशन में तब्दील किया गया, उसकी हुदूद में इजाफा हुआ है और चिकलथाना का जुमा बाजार भी उसमें शामिल हो गया। इस तरह से शहर में एक हफ्ते में 4 बाजार भरने लगे हैं। किसी ज़माने में उस्मानपुरा का पीर बाजार इस इलाके में भरा करता था, जहां आज उस्मानपुरा पुलिस स्टेशन मौजूद है। पीर बाजार के दिन ट्रैफिक में पेश आ रही रुकावटों को देखते हुए साल 2007 में म्यूनसिपल इंतजामिया ने यहां भरने वाले बाजार को शाहनूर मियाँ दरगाह रोड पर कायम किए गए डी मार्ट के अहाते में मुंतकिल किया था और तभी से ये बाजार हर हफ्ते पीर को यहां भर रहा था कि एक बार फिर म्यूनसिपल इंतजामिया ने पीर बाजार का दिन तब्दील करते हुए ताजरों को इतवार के दिन यहाँ कारोबार करने के लिए दबाव डाला। अब हर इतवार को शहर के 2 मुख्तलिफ मकामात पर हफ्तवारी बाजार भरने लगे हैं, मगर इन बाज़ारों में एक ही ताजर मुख्तलिफ अय्याम पर पहुँचकर कारोबार करते थे, मगर अब एक ही दिन यानी इतवार को 2 मकामात पर अपनी दुकानें वो कैसे सजा सकते हैं, जिसकी वजह से ताजरों के एतबार से दोनों ही बाजार मुतासिर हो गए हैं और यहाँ लगाई जाने वाली दुकानों की तादाद कम हो गई है, क्योंकि दोनों बाजार करने वाले ताजिर अब 2 जगह बढ़ गए हैं। दूसरे ये कि शहरियान भी तजब्जुब के शिकार हैं कि वो इतवार बाजार से खरीदी के लिए मोढ़ा जाएं या दरगाह रोड, बस फिर क्या था, दोनों बाजारों में ग्राहकों की तादाद भी घट गई है और ये पुरहुजूम रहने वाले दोनों ही मकामात के बाजारों पर सन्नाटा छाने लगा है, जिससे ताजिरों में शदीद बेचैनी पाई जा रही है और कारोबार घट जाने से उनके चेहरे भी मुरझाने लगे हैं। हे रविवार सोमवार बाजार एक झाला, समदे नुकसान आहे याच्यामध्ये, काय माल इकत नाही, काय नाही, समदे माल वापस जातात, लोबे धंदा होत नाही, काय नाही, दोन्ही बाजार एका दिवशी आहेत। तुमची काय मागणी आहे? इकडे अर्धे म्हणतात व्यापार काहीच नाही होत। तुमची काय मागणी आहे? म्हणजे मान्य काय नाही, बाजार तिकडला इकडे एकच करा कोणता बी, इकडे सोमवारचा इकडे रविवारचा, हेच बाजार आहे का मालच शिकणार का, आमचा धंदाच होईना ना 2 बाजार झाल्यानं। ओके, आमचं खूप नुकसान होऊ राहिलं, गिराईक नाही, काही नाही, आम्हाला सोमवारचा बाजार सोमवारी, रविवारचा बाजार रविवारी पाहिजे। आमच्या भाजीपत्त्यावाल्याचं खूप नुकसान होऊ राहिलं, आम्ही हातावरले लोक आहे, दोन्ही बाजार एक दिवस नाही पाहिजे आम्हाला, दोन्ही 2 दिवस पाहिजे, एक तर हप्त्यामध्ये 3च बाजार आहे आम्हाला। तुमचं नाव? रंजनाबाई आगळे। 100% भरत होता रविवारच्या दिवशी, कारण की सोमवारी तो बाजार भरत होता। आता सोमवारी पण सोमवारच्या न करता बाजार तो रविवारचा करण्यात आला, तो पण रविवारचा करण्यात आला आणि हा पण रविवारचा बाजार आहे। आता पैसे कोणते हिशोब, व्यापारी तर एकच आहे का, बाहेर गावचे व्यापारी येत नाही इकडे कोणी, पुऱ्या शहरातलेच व्यापारी आहे, तर त्या अर्धे व्यापारी तिथं बसू राहिले, अर्धे व्यापारी इथं बसू राहिले, तर कोणत्या हिशोबाने पैसे भरणार? तुम्ही तिथं जाऊन तो वसुली करू नाही शकत, तुम्ही तिकडे इकडे येऊन बसा नाही म्हणू शकत त्यांना, त्याचे मनचे मालक आहे। मग आतापर्यंत मला अर्धे पैसे पण नाही आले या बाजारामध्ये, पूर्ण परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे। तुमचं नाव? माझं नाव संतोष राजू कांबळे। काही माचीची डब्बी नाही मी का खिशामध्ये लपून ठेवीन, हे सगळं तुमच्या समोर आहे पूर्ण बाजार। आपका नाम क्या है? मीना मनीष। तो क्या आप सब्जी तरकारी बेचते क्या? तरकारी बेचते हैं, अभी माल बचे हुए यहाँ बाजार नहीं भर रहा है, एक दिन में 2 बाजार आगे कैसे धंधे करने, क्या हुआ? बचे हुआ माल कैसे बेचेंगे? क्या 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 दिक्कतें आ रही? दिक्कत बोलते क्या, एक बाजार 2 पब्लिक पूरी फुट गई ना, गिरे की नहीं आ रही ना यहाँ पर, तो क्या धंधा करेंगे अपन? 2 बाजार बोले तो कहाँ पे बाजार है? एक उस्मानपुरे में भर रहा है, यहाँ भर रहा, फासला कितना है थोड़ा सा, कि आधा बाजार उधर भाग रहा, आधा इधर भाग रहा। तो पहले इधर बाजार एक ही बाजार था, तो कैसे? एक बाजार तो यहाँ बचे हुआ माल अपन वहाँ बेचते थे, अभी बचे हुए माल का नुकसान हो रहा ना, अब उसमें बाजार नहीं भर रहे ना, उसमें हमारा भी नुकसान, ठेकेदार का भी नुकसान, सबका नुकसान हो रहा है, उसके भी पैसे नहीं आ रहे ना, ठेकेदार के भी आधी वसूली हो रही है उसकी। ओके, धंदे पाणी काहीच राहिले नाही। आता दोन्ही बाजाराचे एक बाजार केले, आमचे उपजीविका चालला नाही त्याच्यावर, आमचे दोन्ही बाजार पैकी एक बाजार झाल्यानंतर पुढे घरच बसलं आमचं आणि धंदे होईना नाही, अर्धे लोक तिकडे गेले, अर्धे लोक इकडे आले,
दोन्ही पैकी आमचा एक बाजार डायरेक्ट गेला नाही, एक बाजार बंद झाल्यानंतर आमची उपजीविका चालणार नाही त्याच्यावर. सगळ्या बाजाराचं आमचा तो बाजार मेन होता, पण मग हे सोडा होतं. आमच्या जागा बी चालल्या, त्या ठेकेदाराला पैसे वसूल होईना, आमचं कोणतंच काम जमाना ना. कसं चालणार? इथं अर्धे लोक येऊन लागले, अर्धा बाजार खाली पडलेला आहे. तुमची काय मागणी आहे? स्मार्ट सिटी दफ्तर के डिप्टी सीईओ का चार्ज हासिल करते ही रविंद्र जोगदंड एक्शन में आ गए। यहाँ रहे कि स्मार्ट सिटी के इस ओहदे पर रविंद्र जोगदंड ने सौरभ जोशी से चार्ज हासिल किया है। जोगदंड को रियासती हुकूमत ने जीएसटी के औरंगाबाद ऑफिस से हटाकर स्मार्ट सिटी के डिप्टी चीफ ऑफिसर नामजद किया है। उन्होंने चार्ज हासिल कर लिया। उस मौके पर म्यूनसिपल कॉरपोरेशन के एडमिनिस्ट्रेटर और स्मार्ट सिटी डेवलपमेंट कॉरपोरेशन के सीईओ जी श्रीकांत भी स्मार्ट सिटी के एडिशनल सीईओ अरुण शिंदे के साथ मौजूद थे। वाज़ेह हो कि जोगदंड जीएसटी में टैक्स वसूली इंतज़ामिया का बेहतर तजर्बा रखते हैं और अब उनके पास मौजूद इस तजर्बे को स्मार्ट सिटी के कामों के लिए बरूए कार लाया जाएगा। इसी तरह की उम्मीद जताई जा रही है। उन्होंने अपने ओहदे का चार्ज हासिल करने के बाद ASCDCL के CEO जी श्रीकांत की रहनुमाई में गुज़िश्ता रोज़ अफसरान और मुलाजिमीन की एक अहम मीटिंग मुनक़िद की और मुख्तलिफ उमूर का जायज़ा हासिल किया। इसी तरह शहर को एक बड़ा तारीख़ी वर्सा हासिल होने की बात कहते हुए उन्होंने कहा कि इसी सबब यहाँ कई नए तर्ज के मंसूबों को फ़रोग़ दिया जा सकता है। इस तरह का इजहार ख्याल रविंद्र जोगदंड ने किया है। म्यूनसिपल कॉरपोरेशन में यौम ख़वातीन के मौके पर मुनक़िदा तक़रीब में कॉरपोरेशन की रिटायरमेंट के करीब पहुँच चुकी खातून मुलाज़माओं के साथ भेदभाव करते हुए उन्हें इनाम व एजाज़ात से महरूम रखा गया। ये इल्ज़ाम मुतल्लिक़ा खातून मुलाज़मीन ने लगाया। आया रहे कि म्यूनसिपल कॉरपोरेशन के बहबूदिया ख़वातीन और अतफ़ाल शोबे की जानिब से बरसर खिदमात क्लास 3 व क्लास 4 की मुलाजमात जिन्होंने काबिल ज़िक्र और काबिल सताइश खिदमात भी अंजाम दी हैं, उनके इस्तकबाल इस तकरीब में किए गए। लेकिन अनकरीब खिदमात से सुबुकदोश हो रही ख़वातीन मुलाजमात को इस मौके पर एजाज़ व एवार्ड से महरूम रखे जाने से नाराज़ ख़वातीन ने अफसरान आला से शिकायत भी की है। उन ख़वातीन का कहना है कि वो पिछले 25 से 30 साल के अरसे से अपनी खिदमात दे रही हैं और अब तो कुछ साल व महीनों में वो रिटायर भी हो जाएंगी। ताहम उन्हें इस तरह से नज़रअंदाज किया जाना उनके साथ नाइंसाफ़ी होगी और उन्हें यौम ख़वातीन के मौके पर एजाज़ व एवार्ड से महरूम कर देने की शिकायत ख़वातीन ने म्यूनसिपल डिप्टी कमिश्नर से भी की है। इस तरह की इत्तला ज़राए से मिली है। न जाने ऐसी क्या वजूहात पैदा हो गई हैं जो लोग ज़रा सी बात पर आग बगोला होकर मारने मरने पर तुल जाते हैं, जिसकी वजह से शहर के अमन को ख़तरा लाहक दिखाई दे रहा है। नाजरीन, एक तरफ माह मुक़द्दस माह रमज़ान जारी है तो दूसरी तरफ गर्मियों का मौसम अपने शबाब पर पहुंचने के लिए बेताब दिखाई दे रहा है और अब तो इस मुल्क के कौमी त्यौहार यानी लोकसभा इंतखाबात की तवारीख भी ज़ाहिर कर दी गई हैं, जिसकी वजह से पुलिस महकमे की जिम्मेदारियों में इजाफा हो गया है। गो के सियासी रहनुमा और दीगर अकाबिरीन शहर पुलिस महकमे से बार बार शहर में लॉ एंड ऑर्डर की बरकरारी के लिए भीड़ वाले मकामात पर पुलिस बंदोबस्त बढ़ाने, फिक्स पॉइंट लगाने और दीगर ठोस इक़दाम की अपील करते दिखाई दे रहे हैं, मगर शायद अफरादी क़ुव्वत की कमी के सबब हर जगह फ़िक्स पॉइंट लगाने में मुताल्लिक़ा इंतज़ामिया को दिक्कतों का सामना है। मगर अब उन्हें अफरादी क़ुव्वत बढ़ाने में आसानी हो चुकी है क्योंकि इलेक्शन कमीशन ने इलेक्शन प्रोग्राम डिक्लेयर कर दिया है और ज़िला व शहर के लिए अब इजाफी कुमक बुलवाई जा सकती है, जिससे भीड़ भाड़ वाले इलाकों में फिक्स पॉइंट लगाने में आसानी होने के इम्कान हैं। मगर जहां शहर में अमन व अमान बरकरार रखना पुलिस की जिम्मेदारी है, वहीं लॉ एंड ऑर्डर की बरकरारी में हाथ बटाना शहरियान का भी फ़र्ज़ अव्वलीन है। इसलिए उन्हें चाहिए कि छोटी मोटी बातों को नज़रअंदाज करके बड़े झगड़ों को टालें। खबरें खत्म करने से पहले आइए एक बार फिर नजर डालते हैं आज की सुर्खियों पर। औरंगाबाद पार्लिमानी हलके में 13 मई को होगी पोलिंग। 18 से 25 अप्रैल के दरमियान दाखिल किए जा सकेंगे नॉमिनेशन फॉर्म्स। 4 जून को काउंटिंग के बाद जाहिर किया जाएगा नतीजा। जिला कलेक्टर दिलीप स्वामी ने दी इत्तला। ज़ाब्ते अखलाक नाफिज होते ही शहरी हुदूद में लगाए गए बैनर्स और होर्डिंग्स के खिलाफ म्यूनिसिपल मुलाजमीन ने शुरू कर दी कार्रवाई। शहरियान से भी ताउन की अपील।
मरकजी हुकूमत के शोबे तालीमात का एक वफ्द शहर में था मौजूद। जिला परिषद और म्यूनसिपल स्कूलों का लिया जायजा और प्रियदर्शनी स्कूल में चलाए जा रहे प्रोजेक्ट्स को किया पसंद। और हफ्तेवारी पीर बाजार को बंद करवाकर म्यूनसिपल इंतजामिया ने रकम की नई तारीख। इतवार के दिन शहर में भरने लगे दो हफ्तेवारी बाजार। ग्राहक और ताजिर कंफ्यूज, बाजारों में सन्नाटा। इसी के साथ MCN उर्दू न्यूज़ अब यहीं ख़त्म होती है। कल फिर मुलाकात होगी कुछ और ख़बरों के साथ। तब तक के लिए मैं काजी मुहिउद्दीन आपसे इजाज़त चाहता हूँ। खुदा हाफिज़।